केड़ा कुछ है रात्रि अति सुंदर महारानी सुशीला हेलो सत्य जेमिति स्वर्गर सरी हेलो तो चेहराटा जेमिति गोलाप फूलर पाखुड़ा सब कथा बंद कर चुपचाप कह दे तू एठू काहे आछू रात्रि हेलो महारानी सुशीला एमिति निछाटी अंधकार राति रे जड़े अचिन्ह पुरुष भाई राणी अंशपुर को बसी आसी माने सही कौ उद्देश्य लेकिन आसी कौन बुझी पार्लु आउ जदि चली न जाए चित्कार करी क्या चित्कार करी महाराजा को चित्कार करी राख लो महारानी राख वो देखिए तो कौ महाराजा आसी ते मो कपल बच्चे तामाने तमाने समिति मानी बनी चली जा कहूची महाराजा शिवा पूर्व चली जा कहूची ता नहले तुम तीन जन को रक्षा नहीं हेलो डाक तो महाराजा कुड़ा महारानी सुशीला वो तो रानी अंतपुर को पशि आसा पूर्व वो तो स्वामी को हत्या कर महारानी सुशीला तो जमारू विश्वास होनी अरे रखा अरे शीघ्र जाओ रे भाई महारानी स्वामी शवटे गुड़े आस सब मिछ कौच हरि नाम सत्य है राम नाम सत्य है हरि नाम सत्य है राम हरि नाम राम सत्य है हरि नाम सत्य है
हेलो महारानी सुशीला देख लो महारानी जान ऐटा तो स्वामी नाम किया चुप कर एटा मो स्वामी नहीं का कि जानि जाओ मो स्वामी कहिथिले मते सेई साड़ी कुआडे जिबेनी आ मते से भी मते कहिथिले मो बिना से बंची परिबेनी हेले मो ताके बिना जेमति बंची परिबी से मते साड़ी कुआडे जिबेनी एटा का सब नहीं आसी मते कहछु मो स्वामी रे सब जा नहीं जा ओ तारे तो पर्यंत तो विश्वास करनी महारानी सुशीला हेलो देख लो महारानी जान ऐटा तो स्वामी नाम किया अरे नहीं जाओ मैं अरे रखो अरे सिक्के न तक सोना भी नहीं जाओ तो स्वामीटा तो आरो पारी गुजाली होइछिलो मोहरे सुशीला आउ तो जते गंगा गले मध्य बड़ तो स्वामी फेरी आसीबो अल्लाह मोहरे सुशीला हेलो तोते गोटे काम करिया को पड़िबो हेलो तो स्वामी जते मर जाइछि तोते तो संस्था तोर संस्था भांगी देई तो संस्था तोते
रे मणि তোতে মুখে মৃত্যু ছড়ি দেবি লো মহারানী সুশীল হ্যালো ସେତେବେଳେ ମୁଁ ତୋ ଚେହେରାକୁ ଦେଖିଲି ହ୍ୟାଲୋ ମୋ ଆଖିର ଭୁକୁଟା ସିନା ମେଣ୍ଟି ଗଲାଲୋ ହେଲେ ବର୍ତ୍ତମାନ ମୋ ଶରୀରର ଭୁକଟା ମେଣ୍ଟେଇବାକୁ ପଡିବ ନା ହ୍ୟାଲୋ ପ୍ରକୃତର ବନ୍ଧୁ ଛି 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 ଆରେ ଲଜ୍ଜା ଲାଗିବା କଥା ଆରେ ତମେ ଏତେ ଦୁଷ୍କର୍ମ କାମ କେମିତି କର ଆରେ ଭଲରେ ଭଲ କହୁଛନ୍ତି ଚାଲି ଯାଅ ନଚେତ୍ ଓ ଭୁଲିଯିବି ଆପଣଙ୍କ ବନ୍ଧୁ ବୋଲି ଠିକ ଅଛି ବନ୍ଧୁ ଠିକ ଅଛି ଆପଣ ଯେତେବେଳେ ପାଇଲେ ତାକୁ ମୁଠିକୁ ଚାଲି ଯାଉଛି राजमाता हेलो ए राजमाता राजमाता हेलो ए मां कौन है मां हेलो ए राजमाता राजमाता हाँ मां जानी मां आपण स्वामी को मारिदेली हाँ मां संसार भितर घर करथिले पत्थर पड़िले सही ए मां धैर्य धरतु मां सब किसी ठीक है बोलो राजमाता आपणकर सीना दोष ना आपणकर भाग्यर तो दोष अच्छी राजमाता हाँ जदि आप दोषी करना पूर्व पुरुष भाई मैंने दोष करी राजमाता आपण परिवार किए दोष कर राजमाता नहले एत बड़ घटना केमी घटी राजमाता राजमाता धैर्य धरतु सब किसी ठीक है राजमाता एकाकी हजार हजार स्त्री लोक विधवा है सेमती धैर्य धरी परिवार को धैर्य धरी आपण परिवार को प्रतिपोषण करेंगे परिवार भांगी चूरमार है वो किसी भूल तो कहूनी तुम धैर्य न धरले तुम पुओ दुईटार भविष्य अरे तुम भविष्य कौन हम जानिछ राजमाता कथाटा रहा ये राजमाता गोटे कथा कहबी मनरे धरबनी राजमाता आजिकल झील मैंने बापा घरे 25 ରୁ 30 वर्ष बाहासा न हो घरे रोचन आते बेले बापा कहे हेलो ए माँ तो मैं वर्ष बाहा कर झी कहे बापा आ गोटे वर्ष अपेक्षा कर दिंतु ए वर्ष मोर एम ए ना बीए भाड़ा हो जाऊँगी से झीर बयस के जान राजमाता से झीर बयस होता है 25 ରୁ 30 वर्ष हो पारे 30 वर्ष भी हो पारे 29 वर्ष भी राजमाता
दीटा पुअर मार बयस केते जानिछ राजमाता अरे दीटा पुअर मार बयस भी सेई 25 रु 30 वर्ष भीतर जदि 25 रु 30 वर्षर झियो जदि बाहा न होई जे 30 वर्ष पर बाहा हे पारुची आपण कोन पाई बाहा हे पारिबेनी राजमाता ଆପଣ କହିବାକୁ ଚାହୁଁଛନ୍ତି ଯେ ओ कहूचे पुनर्बार बाहा हुअନ୍ତି राजमाता ବାସ୍ତବରେ ଏ ସବୁ କଥା ଏ କଥା କେମିତି କହିପାରୁଛ ମୁଁ ଆଉ ଆପଣଙ୍କ ପରିବାରକୁ ମାନେ ଖୁସିରେ ରଖିବାକୁ ଏମିତି କଥା କହୁଥିଲେ ରାଜମାତା ନାଇଁ ବାବା ନାଇଁ ମୁଁ ଆଉ କରିପାରିବି ଏ କଥା ଯଦି ସଂସାର ନ କରିବ ଆମ ପରିବାର ଭାଙ୍ଗି ଚୁର ମାରି ଜୀବନ ରାଜମାତା ନାଇଁ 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 ମୁଁ ଆଉ ଶେଷ କରିବି ହେ ଭଗବାନ ମୋ ଶଙ୍ଖ ସିନ୍ଦୁର ଛାଡ଼ି ସାରିଲା ପରେ ବାବା ଜଣକ କହୁଛନ୍ତି ଆଉ ଥରେ ଘର ସଂସାର କର ଏଇଟା କେବେ ହେଲେ ସମ୍ଭବ କି ନାଇଁ ବାବା ନାଇଁ ମୋ ପୁଅ ଦୁଇଟାକୁ ନେଇ ମୁଁ ଆରାମରେ ସୁଖ ଶାନ୍ତି ହେଲେ ରାଜମାତା ତମେ ଯେତେବେଳେ ମାନେ ତମ ଦିଟାକୁ ତା ମାନେ ଧରି କୁଆରି ଯିବ ମାନେ ରାଜ୍ୟ ଚଲେଇବ ଯଦି ତମେ ତ ସୁନ୍ଦରୀ ତମ ବୟସ ବି ଯୌବନ ଅଛି ଆଉ ମାନେ ରାଜ୍ୟବାସୀ କଣ କହିବେ ଜାଣିଛ ରାଜମାତା ଆମ ରାଜମାତା କାହା ସହିତ ସମ୍ପର୍କ ରଖିଛନ୍ତି এই কথার যেତେବେଳେ রাজ্যবাসী কইবে এই কথার কোন ধৈর্য ধরি পারিবে রাজমাতা ধৈর্য ধরি পারিবেনি সেতিপাই আপন বাহন্তু খুশিরে খুশিরে রহন্তু যদি কিଏ ବାହା ନ ହେବ ତାହେଲେ ମୁଁ ଗୋଟିଏ ମାନେ ସଲ୍ୟୁସନ ଦେବି ମାନେ ବାବା କାମ ଚାଲି ମୁଁ ବାହା ହେବି ହଁ ବାବା ସେଇଥିପାଇଁ କେତେ ସରଳ ମୋ ପରିଚୟଟା ମୋ ପାଖରୁ ନେଇଯାଇଥିଲୁ ନା ମୁଁ ସେଦିନ ତତେ ବିଶ୍ୱାସ କରି ବହୁତ ବଡ଼ ପାପ କରିଛି ହଁ ହଁ ବହୁତ ବଡ଼ ପାପ କରିଛି ବିଶ୍ୱାସ କୋଉ ବିଶ୍ୱାସର କଥା କହୁଛ ହଁ ତମ ଯୋଉ ସ୍ତ୍ରୀ ଲୋକଟା ହେଇ ଅଜଣା ପୁରୁଷକୁ ପରିଚୟ ଦେବାର କଣ ଠିକ ନା এইটা হচ্ছে তোমার প্রথম ভুল আর দ্বিতীয় ভুল কোন জানিছ তুমি এতে সুন্দরী হেলো কোন ভাই আরে সুন্দরী স্ত্রী কু দেখিলে সমস্ত লোভ লাগে আর মতে বি লোভ লাগিলা হেলে হেলে কোন করবে জানিছ না তোমার আরে জীবন যেতবে তোমার সময়টা চালিগলা তবে পুনর্বাহ আরে কেন্দ্রাপড়ার যে সারথী বাবাটা দিনরে প্রবচন দৌলে রাতিরে মানে বহু সুন্দরী সুন্দরী ঝিউকু সে রোমান্স করুলে দিনরে কହୁଥିଲେ এই সারথী বাবা জন ভদ্র বাবা বর্তমান তো সে প্রবচন ন দেই ইনস্টাগ্রাম করুলে আরে মু কହୁছি ধৈর্য ধরছি এই রাজমাতা হাত বাড়ুছি আরে এই রাজমাতা ইকান্দে কথা মানে বলি আরে এটা পুরো আসি না হ্যালো মঞ্চস্থ নাটক করি যে ব্যক্তি আমার ধন্যবাদ যদি মহারানী সুশীলাকে ছাড়ি দেবি তাহলে এই মানে দেখুথিবা দর্শক বন্ধু কইবে এই বাবা জনে নপুংসক হেলে মু ছাড়িবে বালা নুহ গায়কু আর যৌ জিনিস থরে দেখি দিয়ে সেই জিনিসটা হয়ে যাইব হেলে ও অলবত মানে মো হাত মুঠা টানি আনিবে সেই মহারানী
যদি তোমার স্বামী রইতান্তা তাইলে তোমার হাত ধরে টেকি দেইতান্তা যদি ভাই ওই সমাজরে প্রত্যেক নারী পাইলে স্বামী দরকার আর প্রত্যেক পুরুষ পাই স্ত্রী দরকার স্ত্রী বিনা কেবে পুরুষ বঞ্চি পারে না আর পুরুষ বিনা কেবে স্ত্রী বঞ্চি পারে না কিন্তু তুমি কইছ মানে মো স্বামী ন থাইবি মো পরিবার को खुशी रे रखबी জয় রাজমাতা বহু গুটিয়ে ওইটা কিଏ କୁକୁର ନଇ ଯେ ତୁମ ଦାନକୁ ମୁଁ ଗ୍ରହଣ କରିବି ଦୟା କେବେ ହେଲେ ଭଲ ଲାଗିବନି କୋଉ ଦୟା କଥା କହୁଛ ମୋ ଉପରେ କ୍ଷମା କର ଆରେ ଧର୍ମ ପାପ ପୁଣ୍ୟ ଏଠି ମୋତେ ଜଣା ନାହିଁ ନାଇଁ ବାବା ହେଲେ ଏଠି ଜଣା ପଡୁଛି ଖାଲି ତୁ ଆଉ ମୁଁ ଯଦି ତମର ହଁ ନା ନା ନାଇଁ ବାବା ତାହେଲେ ନେଇଯା ତୋ ଆହାରଟା ଆବେ ନେ अरे ये बहुत ही सेटा यही थीटा पूरा मारी देवी हाँ हाँ माँ कौन है ना माँ माँ तुम्हारा कौन है ना माँ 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 ये करो चल जाओ माँ सुमंत भाई सुमंत भाई नरके समारी देव अरे वो दिनो एठी थिले हेले गोले कोडी যদি পুদিটা ন আনি তাহলে মো রাজা সিংহাসন রাজা হেবি কেবে যেমিতি হেলবি সেই পুদিটাকে খুঁজি বাহার করে মো হানি পকাইবি মারি अरे तू एठी वासना सरपर कहउथिले धर्मर हेब जय पापर हेब क्ष तू तो किछि पाप करिनो रे डाक ओ ठाकुर डाक जदि प्रकृतिर तू धर्मर अछि बंचितबो डाक बे डाक बे हे प्रभु रक्षा कर मते रक्षा कर मते भक्त डाक दिए भक्त डाक दिए रखे हरि रक्षा कर भक्त डाक दिए रखे रक्षा कर
এই ডাক তুই তো ধর্ম করেছিল ডাক ডাক শেষ তবে আর কিছু ডাক আর কিছু ডাকবে আর কিছু সময় আমরা ভারী দেবি ডাকবে হলাদ ডাকিলা হে দেব রখিল তাকু সত্য হলাদ ডাকিলা হে দেব রখিল তাকু সত্য হিরণ্য কশ্যপ করিল সংহার হেরো হেরা পদ্ম ভক্ত ডাক